Hello friend, welcome to my YouTube channel Vinnu Story. Friend, अगर मेरे चैनल में नए हो तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर देना, वीडियो को लाइक करना, कमेंट करना और शेयर करना। फ्रेंड, चलिए आज हम छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो के कलाकार छविलाल टिंकू जिया, जो कुर्रू से हैं, उनके पास मिलने जा रहे हैं। और अभी मैं बोकरामुड़ा छाल, वृंदावन में हूँ, जो कि यहाँ से कुर्रू का रास्ता हम लोग पकड़ लिए हैं। आगे हम आपको दिखाएंगे। छविलाल टिंकू जिया के घर जाकर उनका एक्सपीरियंस शेयर करने के लिए बोलेंगे और आप सभी वीडियो को देखते रहिए फ्रेंड, है ना। ये देखिए फ्रेंड, हम लोग कुर्रू नदी पहुंच चुके हैं। ये पुल जो दिखाई दे रहा होगा आपको, कुर्रू नदी का है। ये सामने देखिए, अभी नदी में पानी बहुत कम है, बरसात के समय पूरा भरा हुआ रहता है पानी। साइड से आपको पानी दिखाई दे रहा होगा थोड़ा थोड़ा। ये देख सकते हैं। तो फ्रेंड, हम लोग कुर्रू छविलाल टिंकू जिया के घर पहुंच चुके हैं। ये देखिए, ये छविलाल टिंकू जिया का घर है। हम लोग अंदर जा रहे हैं और मिलाते हैं टिंकू जिया से और बात करते हैं। आगे आपको दिखा रहे हैं, ठीक है। चलिए, हम आ चुके हैं, हम बात करेंगे टिंकू जिया से। तो फ्रेंड, हम लोग छविलाल टिंकू जिया के यहाँ पहुँच चुके हैं। ये हमारे बगल में छविलाल टिंकू जिया बैठे हैं और हम लोग काफ़ी समय से बैठे थे, चाय नाश्ता दिए हम लोग कर रहे थे। देख सकते हैं, बिस्किट हम लोग खा रहे हैं, है ना। तो चलिए, हम लोग का नाश्ता कंप्लीट हो गया। टिंकू जिया से कुछ बात करेंगे। एक्चुअल में टिंकू जिया जी छत्तीसगढ़ी कलाकार हैं, कॉमेडी वीडियो बनाते हैं, तो उनसे हम छत्तीसगढ़ी में बात करें तो उनके लिए बेटर होगा और आप लोगों के लिए भी बेटर होगा, ठीक है। तो हम लोग छत्तीसगढ़ी में बात करते हैं टिंकू जिया से। त अउ बताओ जी टिंकू जिया। हाँ जी, बताओ। ठीक है ना? हाँ, ठीक है। त बताओ जी, तुम्हर मतलब शुरुआत, वीडियो बनाए के शुरुआत किसे के रहा, मतलब कैमरा से के रहा कि मोबाइल से के रहा? त संगवारी हो, सबसे पहले तो मोर सब झन ला बहुत जय जोहार हे। और मैं मन ला बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि आज बहुत दूर से आज हमन ला मिले बर आए हे। एमन के मैं बहुत आभारी हूँ, एमन ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। त संगवारी हो, देखा, हम तो सबले शुरू वीडियो हम लगभग को जून ले चालू करे हन, जून 2020 ले कहा। त सबसे पहले हमला ना थोड़ा डर लागे कहा, मने से डर लागे कि कोई कछु कही, कि कोई जगाही, कोई गाली दिही, इसने टाइप के थोड़ा सोचन ना। त फिर हम ना धीरे धीरे जब हम सबसे पहले वीडियो बनायन ना, ओमा हमर गाँव में हमर बहुत ना बेइज्जती होइस, बहुत हमला जो मने गाली भी दिहिन, अच्छा मने अच्छा ऐसे बनाए हो कहिके। त धीरे धीरे नया नया वीडियो बनात गेन फिर, और हमर जो फॉलोअर हैं वो धीरे धीरे कहा बढ़त गिस ना। और अभी मा वही मन जो हमला अभी मने शाबाशी देत हैं, जे मन हमर वो मन वो बुराई करे। बुराई के करिन। तो देखा, एमन ला बहुत स्ट्रगल करना पड़िस, मतलब बहुत कठिनाई के सामना करना पड़िस वीडियो बनाए में। जब शुरुआत करे रहिन त एमन के वीडियो, सबसे फर्स्ट जो वीडियो आए रहिस, तो मतलब गांव वाला मन देख के एमन ला मतलब गाली वगैरह या फिर कई प्रकार के बात सुनात रहिन कि तुमन इसने वीडियो काबर बनात हा कहिके। और आज एमन लगातार वीडियो नया नया तरीका से फनी वीडियो लाते जाइन, तो एमन के वीडियो जब वायरल होइस, एमन के सब्सक्राइबर बढ़िन, तो आज वही मन शाबाशी देथे कि तुमन बहुत अच्छा काम करथा कहिके, हमू मन ला सिखा दिहा वीडियो एडिटिंग करे ले, वीडियो किसे शूट करना है कहिके, किसे बनाना है कहिके। तो इस टाइप से मतलब सब शाबाशी देथे, है ना। देखा, बहुत स्ट्रगल करके एमन बहुत आगे बढ़िन। आज अगर एमन के गांव में एमन के नाम है, मतलब कोई भी बच्चा बच्चा ला पूछे छविलाल टिंकू जिया के घर कौन सा है कहिके, तो वो घर दिखा देही कि वो वीडियो बनाथे कहिके बताही, है ना। तो मतलब अब पूछथन और बात करथन छविलाल जी से। मतलब एक कॉमन सेंस, ये दिमाग जो है तुम्हार, मतलब वीडियो जो बनाथा, एकर राइटर, मतलब कुछ कहानी बनाए लेथा, तो ओकर तुहिच मन सोच के बनाथा कि कोई दूसर झन लिखथे तेला तुमन? हमर पूरा कहानी कहा ना, पूरा कहानी ला सिर्फ मैं हर बनात हूँ। और कहानी बनाए में थोड़ा टाइम भी लागथे कि माने कहाँ कहाँ ठीक का जोड़ना है, कैसे होना है के कहानी ला। त मैं कहानी समझा लगभग 3-4 दिन मोला लागथे पूरा बनाए बर। और कहानी बनाए के बाद हम माने हल्ला बंद करके। तो मतलब अपन जो कहानी ला पूरा तुमन बनाए लेथा, ओकर बाद जितना भी कलाकार मन ला बतात जाथा, है ना? तो सबसे पहले जो वीडियो बनाया तुमन कैमरा ले बनाए रहा कि मोबाइल ले बनाए रहा? हम सबसे पहले वीडियो मोबाइल ले ही हम बनाए रहेन। सबसे पहले वीडियो, और आज तक मोबाइल में हम बनाते हैं। आज तक भी हमर पास कैमरा वैमरा को कुछ नहीं है। हम अभी 21-22 ठो वीडियो बनाए हन, तो सब हर केवल अभी मोबाइल ले बनाए हन। हाँ। त मतलब कौन सा मोबाइल ले बनात हा तुमन? हम ओप्पो में बनाए हन, ओप्पो बनाए हन, ओप्पो जो हमर जो, ओप्पो। हाँ। और देखा, तुमन भी वीडियो बना सकत हा, मतलब कैमरा के जरूरत नी पड़े। अगर बढ़िया वीडियो बनात हा तो बढ़िया से बढ़िया वीडियो भी मोबाइल से ही बन जाथे। बाकी का है, ज़्यादा अच्छा वीडियो बनाए बर बहुत व्यक्ति कैमरा के उपयोग करथे, लेकिन जेकर जगह अगर कैमरा नहीं है तो मोबाइल से ही वीडियो बना सकत हे। हमर छविलाल टिंकू जी बतात हे, है ना, तो ये मोबाइल से ही वीडियो शूट करथे और पब्लिश करथे। तो मतलब कौन सा ऐप के उपयोग करथा तुमन, हमर संगवारी मन ला बताओ तो, एडिटिंग करे में कौन कौन सा ऐप के उपयोग करथा, ताकि ओमन ला जानकारी रहे नहीं। हमन सब ना पूरा 21-22 ठो हर वीडियो में हमन काइनमास्टर के मने ओमा बनाथन। आज तक भी काइनमास्टर ऐप आथे, ओमा बनाथन। काइनमास्टर ऐप। हाँ, तो काइनमास्टर से हमर छविलाल जी एडिटिंग करथे वीडियो ला अउ आप मन तक पहुँचाथे। बहुत अच्छा अच्छा वीडियो पहुँचाथे, बहुत अच्छा वीडियो, फनी वीडियो एमन के रथे। तो मैं आप मन संगवारी हो, आप मन ला बोलहूँ कि एमन के वीडियो ला लाइक करो, कमेंट करो और शेयर करो। अउ एमन के चैनल जो है भुवनेश्वर राठिया है ना, हाँ, भुवनेश्वर राठिया। भुवनेश्वर राठिया चैनल ला भी सब्सक्राइब कर दो। तो बहुत अच्छा लगिस, हमर संग हमन आयन छविलाल टिंकू जिया के यहाँ और उमन से बातचीत करेन। तो बहुत ही अच्छा अच्छा बात बताइन हमन ला, किस टाइप से हमन वीडियो बना सकत हन कके। तो बहुत मजा आइस कहा, अउ कुछ कुछ बात कर लेथन हमन, है ना। तो आप मन देखते रहा वीडियो ला। तो अभी तो अच्छा लगत है ना पहले से? हाँ। मतलब डर वर तो कुछ नहीं डर है? नहीं अभी, हाँ, अभी मतलब कुछ नहीं अभी। हाँ, मतलब शुरुआत में जो डर लगत रहिस, वो खत्म हो गई सब, नहीं? हाँ, अभी लागे, हाँ। तो हमू मन ला कुछ ट्रिक देइहा तब तो जी। बिल्कुल, बिल्कुल देवा। हाँ, हमू मन ला बताइहा कि, हाँ, बन जाही। किसे किसे बनाथे तेला हमू मन सीखत हन, नहीं? हाँ, हाँ, तो संगवारी हो, देखा, आज बहुत दूर से आज हमला एमन भेंट होए बर आए हैं। तो संगवारी हो, एमन भी बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे। तो एमन के चैनल का नाम है बिन्नू स्टोरी। तुमन देखिया बिन्नू स्टोरी जाके, एमन के बहुत बहुत अच्छा वीडियो है, तेला आप मन देखिया और ओला लाइक करिहा, शेयर करिहा और कमेंट करिहा। धन्यवाद संगवारी। तो फ्रेंड, बहुत अच्छा लगिस, हमन छविलाल टिंकू जिया के यहाँ आयन, बात करेन, ओमन से बातचीत करेन कि कैसा, मतलब पहले कैसा लगत रहिस वीडियो बनाए में, अब कैसा मतलब महसूस करत हैं अपने आप में। बहुत मजा आइस। चला, हमला भी बहुत अच्छा लगिस। तो हमन वीडियो ला यहीं तक एंड करत हन संगवारी हो, और अगला वीडियो के साथ हम आप मन संग मिलबो। तो वीडियो अच्छा लगिस तो लाइक कर दिहा, कमेंट करिहा और शेयर करिहा।